एगो राजा रहन। तो बहुत दिन उनका शादी कैला हो गई, उनका कोई बाल बच्चा ना रहे। तो कहलन कि अब का हुई। मंत्री लोग कहे लगलन कि राजा ये सब राजपाट का हुई, रहुआ ना रहला के बाद कोई बाल बच्चा नहीं खे तो फिर ही राज के चलाई। फिर और शादी के आदमी हमनी के ले आ गया। कहलन कि ना ना हम शादी ना करो। तो ना ये राज कैसे चली। मंत्री इधर उधर बात चलौलन या कहीं से राजा लोग आवे लगलन अगुआ बन के शादी करे खातिर। रानी के दाई रहे, बहुत दाई मानत रहे अपना रानी के। ये बात सुने में आ गई कि राजा के अगुआ आइल बन शादी करे खातिर। और बड़ी चिंता ओकरा भइल, कहे कि अब का हुई, रानी के का गति हुई। रानी से आके कहलस कि राजा के अगुआ आइल बन शादी करे के। फिर रानी तू कहाँ जेबू। कहली कोई बात नहीं खे, अब हमरा जब कोई संतान नहीं खे तब शादी ना करिहन राजा, तो ये तो राज बट के चलाई। कि ना हम तो शादी ना करे दे। तो तू का करबे, ना शादी करे देबे तो बर्बाद हुई। तो दाई पानी नहीं पिए के अगुआ सबके लेके गई। तो कहते कि राजा साहब का बात होता, का बतियाओ तंजा। तो मंत्री कहलन कि राजा के शादी के बात होता, और कोई घर खानदान में ना रही तो ये राजपाट के चलाई, अपना देश दुनिया के देखी। तो काहे खातिर, आ तो बाल बच्चा खातिर, आ तो रानी के लड़का होके के बा। राजा एकदम चकचका के तकलन, कहता हूँ जब रानी के लड़का हो तो हम ब्याह काहे करो, हम ना ब्याह करो। अपन अगुआ जे जहाँ ले आयल बा तहाँ चल जाओ। अब कोई कुछ बोली थोड़े ना बोलल। आके दाई कहलस रानी लेके हम ऐसे कह देनी। रानी कहली कि तू बहुत खराब काम कैलिस, लास्ट में हमरा कुछ नहीं खे, समय पूरा हुई तो हम का जवाब देव राजा के। तो तू मत जवाब दियो, कर जवाब हम दे। करते करते 9वां महीना आ गई। तो एक दिन राजा सभा में बैठ रहन, गइल कहते कि राजा साहब तो का हो। आ तो चमन बुला दही, रानी के दुख होता। अब राजा भेजलन अपना आदमी के, कहलन कि जाके कह दिह कि राजा घरे जाओ। चमन सुनलस, आ गई, चमन के घर में ले गई। ओकरा के खूब डाल भर सोना, डाल भर चानी, उन्हें धने कपड़े लते पूरा दे दा के कहलस कि सौंसे गाँव में कह दिह, आ राजो से जाके कह दिह कि राजा के बेटा भइल बा। आ ना कहलिस तो तोरा खादे भूसे भरवा दे। तो ना हम कह दे। चमन सौसे गाँव कह दिलस राजा सब कोई। फिर गई दाई, राजा साहब बैठ रहन। राजा साहब तो का हो। तो पंडित जी के बुला दी, तनी पत्र उत्र देखवा लिया गरस रह लड़का के। आ तो ठीक बा, हम भेजो तनी आदमी। फिर भेजलन, पंडित जी अलन। पंडित जी के बैठौलस उठौलस, पानी पिए के दिलस, खियलस। कहलस कि सारा सामान दे तनी, उनको के दिलस डाल भर सोना चांदी सब, आ कपड़ा लता। कहलस कि रउआ जाके राजा साहब से कह देव कि राजा साहब एगो बहुत खराब काम बात कहन कि का। तो लड़का तो इतना गर्व में भारी बा कि जी तो राजो राज करी, या नहीं तो बहुत नुकसान कर दी। तो का करी। तो जब तक लड़का सियान होके शादी करके घरे कन्या लेके ना चल आई, तब तक ना गांव देखी आ ना राजा तू देखबा, कोई ना देखी।
तब तो राज लड़का जी ही या न तो कि तो तू मरबो न तो रानी मरिए न तो राज नष्ट हुई। पंडित जी गइलन दरबार में। राजा साहब कहलन का पंडित जी का गरह बा? तो का कहीं राजा साहब से गरह तो बड़ा लड़का पो खराबो बा न तो निमनो बा, तो का बात बा बताओ। तो लड़का पो गरह ही है बा कि जब तक लड़का बड़ा हो करके शादी करके घरे ना आई परिवार लेके, तब तक ना गांव देखी ना ब्याह करे वाला देखी ना तू देखब, आ न तो कि तो तू मरब न तो रानी न तो राजपाट नष्ट हुई न तो लड़का मर जाए। तो राजा कहूँ कि कोनो बात नहीं है। इतना दिन जब देखनी ना देखनी तो अब नहीं देखब तो का हालत बा, कोई के ना देखे दे। पंडित जी के ले दे के अपन चल गलन। अब वही बहाना से मैंने झूठ साज करके लड़का पोसाए लगल। रानी रोस रोज एक धार रोस कहस कि अभी लौड़ी हमरा के जिए ना दी, एक दिन तो हमरा मरही के बा। ऐसे ही बीतते बीतते 12 बरस बीत गए। अब अगल बगल के राज रहे तब न राज में सब शोर भइल कि राजा के लड़का बा, ओकरा के शादी करे लायक हो गइल, चलल जाओ शादी करके ठीक ठाक कल जाओ। तर एगो राज से एगो राज पंडित जी रहन, एगो नाऊ आयल, कहलस कि पता लागल बा कि राजा के एगो लड़का बड़न, से हमनी के राजा साहब भेजल हम उनका लड़की भी शादी करे। हाँ हाँ लड़का तो बड़न, बाकी एक कारण बा कि लड़का के हम देखाइब ना। तो का है? तो लड़का पर गर्व बा कि जब तक लड़का शादी करके लौट के ना आई तब तक कोई ना देखी, न लड़की वाला देखी, न बाप देखी, न गांव घर देखी। आ तब सब कोई रही खुशहाल, नहीं तो नाश हो जैसा। पंडित जी नौवा गइलन जब राज में, कहलन जा बेटी वाला से, वो राजा तैयार हो गलन। ठीक बा तब निकल जाई। दिन दिया गइल। अब इन्हें सब तैयारी होखे लागल। राजा तो धूमधाम से तैयारी करता हूँ, आ रानी बैठ बैठ के रो तड़ी कि अब लास्ट बीतता हमार जान गइले घर में बा। अभी दाई ऐसा लौड़ी लगा दिलस हमरा के फेरा कि हम अब मरबे करब। अब कहते चुपचाप रह, चुपचाप रह। लास्ट में पलकी आयल बारात जाए के दिना। पलकी में सारा सामान धो दिलस, लड़का के दूल्हा के अथी मौरी कपड़ा सूट सब धो के फाटक बंद करके कहार सबके कहलस कि ले जा जा उठावा जा, लेकिन बीच में कहीं रोकी हो जा तो केवाड़ी खोल के लड़का के मत झके जा, नहीं तो तोहनी जना मरब जना तो लड़के भी मर जाए, फिर जान जीब जा। चिता दिलस कर डरे कि ना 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 हमने ना उठाई जा। दूर के बात रहे, देश से वो देश में जाए के रहे। पैदल के रास्ता जात जात तो एक जगह रात हो गई। रात हो गई, कहार बेचारा अपना कुछ ले ले रहसन तो खा पी के और ये सुत गइलसन कुछ बिछा उछा के पालकी धो दिलसन। जब 12 बजल रात तो नाग बाबा निकलन हवा ववा खाए तो देखलन कि कहार सुतल बड़सन पालकी धइल बाद। एमे कोई बा ना, खाली सब कपड़ा लता धइल बा, कोई नहीं। हो जाले गइलन गइलन तो सब नागिन ढेरे साल नागिन रही लोग तो कहलन कि देखो जा सुना जाएगो हमार बात तो का। तो हम 12 बरस खातिर मृतलोक में जातनी। अब 12 बरस तो लोग कुछ मत चर्चा करिए जा ना हमरा खोजी हो जा। अब 12 बरस बीत जाए, जैसे ही बीती तो सही हम चल आए। कल जगह जाए ठीक बा, कोई बात नहीं है। अलन नाग बाबा खूब सुंदर 12 बरस के लड़का के रूप ध के आ पालकी में कहार सुतल बरसन पालकी में सब कपड़ा लता निकाल के मौरी उरी पहन के आ में अपन बैठ रहलन। फिर भोर भइल 4 बजे भोर में कहार उठलसन आ उठ के
लेके चले लगल सन। गइल सन तो दोसरका दिन आज सांझ के अपन दुआरे बारात लागल। बारात लागला के बाद सब कर्मठ भइल, जन होला लड़की के गुरहथी ह नाचू नहाउना ये सब भइल। अब शादी करे खातिर अइलन सन तो लड़का के निकाल के ले गेल सन। तो लड़का रहले रहन, लड़का चर्चा होखे रहा, बड़ी सुंदर लड़का, बड़ी सुंदर लड़का, बिना देखल ही अइलन जब के बड़ा सुंदर लड़का बा। बियाह शादी भइल, बिहान भइला। अभी तक राजा तो ना देखल, उनकर तो कहल रहे कि जब आ जाई तबे देखब देखे के। तो है घरे जब को लड़की या लड़का आयल दोनों, रानी केवाड़ी बंद करके खूब रोवतड़ी। आ दाई बिया तो घर आंगना सब लीप पोत के खीर पूरी बना के आ रखले बिया। जैसी बारात दुआरे आयल, हे रानी खोलो केवाड़ी, खोलो केवाड़ी। तो अब का केवाड़ी हमारा खोलवाओ, तो अब तो हमारा के खादे भू से भरवाइबू, अब हमार जान बचे के बा। तो खोलो खोलो, चलो बेटा पतो परी छ। हमारा जोरे मजाक करत गुस्से, अरे मजाक नहीं करत, देखो आंगना में ले आयल बनी पालकी, चलो। रानी अली तो देखो तड़ी तो सही में अपन रानी खुशी से निकली, अपन परिछली उरिछली सब कन्या बर घर में ढुकावल गईल। ओकरा बाद में सभे खुशी से रहेला। कुछ दिन बीतल तो राजा कहलन कि ए बाबू तहरा के बंगला बना दे। तो कहलन कि बना दो। तो कोई घर से थोड़ा दूरी पर जमीन रहले रहे राजा के, वो खूब सुंदर बंगला बनवा दिलन। आ वही में दोनों बेकत रहे लागल। करते करते 12 बरस पूरा हो गए। 12 बरस पूरा हो गए। अब इनका अपना याद बा कि हमरा जाए के बाकी नहीं। नागिन सब छटपटा रहल बड़ी जा कि नाग बाबा ना अलन, नाग बाबा ना अलन, अब का कल जाओ। तो कहली सन के अच्छा चल जाओ मृतलोक में हमनियों के। वह चुरहारिन के भेष धके, टिकुली हारिन के भेष धके नागिन अली रानी भिरी। ए रानी टिकुली ले आई, सिंदूर ले आई, चूड़ी ले आई। तो हाँ हाँ ले आओ ले आओ ले आओ, हमार राज परे बाबू खातिन चूड़ी टिकुली ले आओ। आ तो कहाँ बड़ी बुलाई बुलाई, हमने के देते जब पसंद से। आ तो ना ऐजा नहीं कि उनकर बंगला बनल बा, सोई बंगला में रहे। आ तो बताई कहाँ बा, हमने के वही उनके पसंद से दे दे जा। और रानी बता दिली कि हेजा हेठन बा, जा जा। गोली सने रानी चूड़ी लेबू, सिंदूर लेबू, टिकुली लेबू। देखे लगली लेबे लगली। मेहरारू जात कोई भी होखो वो तो श्रृंगार के चीज लेबे करे। तो कहली कि राजा तो कहाँ बाड़न तहार। आ तो हमार राजा साहब गोइल बाड़न शिकार खेले, रोज जालन शिकार खेले। तो ठीक बा अहन तो कही हो कि ए राजा साहब कौन चीज मेरा प्राण बसला कि रोज रोज जाइला शिकार खेले। अतने पूछी हो और कुछ मत पूछी हो। आ कह के चल अलन राजा। रानी खोलो केवाड़ी, खोली केवाड़ी। तो कहली कि रोज रोज जाइला, कौन चीज में प्राण बसल बा कि रोज शिकार खेले जाइला। आ तो कोई चीज में नहीं खे बसल, शिकार खेले के आदत में शिकार खेले जाइला। तो फेन बिहान भेला चल गलन। तब फेन अली सन। तो अली तो पूछलू तो हाँ। तो का कहलन तो ना बतैलन। अच्छा ठीक बा, खाए बना के रखे तार खियावल नेके में जुठ छोड़लन तो ना। तो कहिए कि राजा रोज रोज खाइला, हमरा के एको दिन जुठो ना छोड़िला, हमरा के जुठ छोड़ी। फेन अलन रानी खोलो केवाड़ी। रोज रोज रानी के वाड़ी खोले करीला। आ
हमरा के एको दिन अपना में ना खियाई ना जुठवे छोड़ीला। अच्छा ठीक बा, तू जा खाए काढ़ के ले ली आ ले आके धोली तो कहलन कि जा पानी ले आव। का करन के आधा ले सान के आ कहीं गिरा दिलन आ अली तो सान के छोड़ दिलन। कहलन कि लो जुठे न खैबू खा लो। खा लेली तो कुछ होके के रहे वो तो कह चाहत ऐसा कि उनकर बिखिया जाए कि मर जाए तो खाते न रहन तो इनका बिख कहा ले। तो एक दिन पान के कहली सन फेन अलन तो राजा अलन तो कहली सन कि रोज पान खाइला हमरा के एको दिन पनवा दे, अपना मुँह ले कुछ के हमरा के दी ना। कहलन के अच्छा ठीक बा, पान लगा के रखलन। फिर ओ दिन कोनो बहाना से कहलन कि जा तली पानी ले ले पी ले, आओ तो दे तनी थूर थर के पत्थर ले जल्दी जल्दी थूर के पानी उनी मिला के घोरलन कह के अली दे दिलन। फिर अली सन तब खैलू ह रानी दिलहन आ तो हाँ तो जान गई सन कि नहीं खन दे तबे मरत नहीं रहते मर जात। तब कहलस कि अच्छा ये बताओ कि अब उनका से पूछियो कि तहर नाम का हो। तो एक दिन राजा अलन तो सुतल रहन रात में तो कह के राजा आज तक हमरा नाम ना जननी कि नाम का हो, का नाम है तो हमार नाम जनबू तो हाँ तो ठीक बा चलो। बिहान भइल तो कहूँ कि चलो तहर का नाम बताओ तनी। पोखरा के पीढ़ी आरी पगारी रहल है पर से ऊपर जाए के तालाब नियन रहे, पोखरा नियन ना रहे, कुछ भी रहे। बाकी गइलन बैठा दिलन, बैठा के हेललन तो हेल के कहतन घूठी भर पनिया में ऐनी रानी हो मोरे राज परे बानाम। ये राजा बढ़ल जाता नहीं नमो बतौते नहीं खे ठेहुन भर पनिया में ऐनी रानी हो मोरे राज परे बानाम। ए राजा बढ़ल जाता नहीं नमो बतौते से बोलस तो कहता डाँड़ भर पनिया में ऐनी रानी हो मोरे राज परे बानाम। तो कहता ये राजा बढ़ल जातनी हमरा के नमो बतौते नहीं खे और उनका समझ में आते ना रे का बोलत रहन तो गा के बोल देते रहन तो समझते न रही। तो फिर कहता छाती भर पनिया में ऐनी रानी हो मोरे राज परे बानाम। ए राजा वैजा चल गई उतना पानी में बतैनी ना गाला भर पनिया में ऐनी रानी हो मोरे राज परे बानाम। ए राजा नरेटी भर पानी में चल गई डूब जाए नमो न बतौनी बस डुबुकिया मरलन आ ऊपर नाग बन के निकल गलन। अब तो जनली की डूब गलन तो रोए लगली कि अब जाके घरे का जवाब दे सास ससुर के। सास ससुर मार के निकाल दे कि हमर लड़का के जाके मुआ दिलस डुबा दिलस, अब हम कौना मुँह से जाए। बैठ के रोत रही तो एगो माली आवत है वही रास्ता ले तो कहलस के बेटी काहे रोत का भइल बा, कोई मारल हो कोई गाड़ दिल हो कोची भइल हो। आ तो कोई कुछ ना कल है बाबा हमार पति पोखरा में डूब के मर गलन। हम जाके सास ससुर के का जवाब दे, अपना माई बाप के एगो रहन हमरा के रहे ना दिहन जा, हम अब कैसे जाए, हम ना जाए हम भी जाते नहीं में डूब के मर जाए बाकी घरे ना जाए। मलिया कहलस कि ना बेटी तू चल हमरा कोई बाल बच्चा नहीं है, तू हमार बेटी बनी है, हम तोहर बाप बनब हमरे घरे रही है, तू मत धस बुढ़ा चल। लिया गल उन्हें भइल भारी शोर, नाग बाबा आ गुलन पूरा हलचल मच गई। नागिन कहली जे कि अब दूसो कल जाई
और सगरी हल्ला हो गल तो मलियो जान गल कि नाग बाबा आ गलन। बिहान भैला से माला वाला गूथ के फूल उल के आ लेके जाए के तैयारी कैलस। तो पूछली कि ए बाबा ये माला फूल कहाँ ले जेब? आ तो नाग बाबा बड़ी दिन से ना रहन, कहीं चल गए हन, अब आइल बड़न तो जे ले जाए के बड़ुए उनके फिर। आ तो हम गूथ देतानी द मलवा। तो कौन के ठल्लो गूथ, खूब सुंदर माला गूथली तो लेके गइलन मलिया गल। तो नाग बाबा देखलन तो कहलन कि ए माली एगो बात पूछी। आ तो का बाबा? आ तो ऐसा सुंदर माला तो तू कभी ना गूथत रह, आज कहाँ ले ऐसा सुंदर माला गूथ के ले ला? आ तो ए बाबा हम का कहें से पोखरा के किनारे एगो लड़की रोवत रहे। पूछनी कि बेटी काहे रोवत रो? तो कहली कि पोखरवा में हमार पति डूब के मर गइलन, हम अब कैसे जाइब अपन ससुराल सास ससुर फिर, हम ना जे भरा के ना रह दिहन जा। बाबा वही लड़की के हम ले बने अपन बेटी बना के रखले बनी, उनके माला गुथल। कहलन कि ठीक बा। 2-4 दिन के बाद नागिन सब कहली सन कि अब मनावल जाई, नाग बाबा के उत्सव कल जाई, आइल बड़न इतना दिन पर। तो अपन माली से कहली लो कि बढ़िया बढ़िया माला ले आ खाना पीना एजे बनी, तू अपन बर्तन ले आ खाए ले जे। तो नाग बाबा कहलन कि जौन लड़की माला गुथले बिया तोनों के लिए ले है जे खा पी ली तो लेके चल जाए। तो बेचारा अपन लेके आयल, लड़कियों के लेके आयल, खाए को मालो ले आयल, खाए के बर्तनों ले आयल। लेके आए जैसे लड़की पर नजर पड़ल तो ऐसे नगिनिया मारे मारे नाग बाबा के भुरावे आयल भी, अरे मारे मारे। और कैसों कैसों नाग बाबा इधर उधर करके ओकरा खाना पीना दे के आप माली के कहलन कि तू जा अपना घर। माली लड़की के लेके चल अलन। रात भइल 12 बजे सब कोई अपन अपन मनान में सुत गइल। और नाग बाबा का कलन कि सब जनी के पुअरा लहरा लहरा आ सब जनी के मनान में बिल में कोच कोच के आ सब जन के मुआ दिलन। आ मुआ के अपने बन गलन आदमी, आ बन के चल गलन बिहार में मालिया घरे। तो उका के देखते चीन गइल, इहे हमार पति हवन, इहे हमार पति हवन। तो कहलन कि ठीक बा, से तहर पति हवन तो तू जा, तहरा के हम बेटी बना के रखले बनी, तो तहरा के विदाई करब। मलिया बेचारा के जितना बनल उतना दे लेके आ बेटी दामाद नियन राजा के रानी के विदा कैलस। राजा रानी अपना घरे गईली, माई बाप देखलन, बड़ी खुश भइलन। उ लोग के थोड़े पता रहे कि ऐसा खेला बा। फिर अपन सब कोई रहे लगल। खिस्सा खत्म हो गईल।